तो जय जय संगवारी हो, संगवारी हो, आज के ब्लॉग में फिर से आप मन के जो कि स्वागत करत हवा। त आज हमन के फिर से जो कि कॉमेडी वीडियो के शूटिंग जात हवा। तो चला आप मन ला फिर दिखाथन ना कैसे शूटिंग करथन तेला, और मस्त मस्त जो कि वीडियो बनाथन तेला, और देखना होही ना त चंदन छत्तीसगढ़िया, या तो सिमी जी कॉमेडी लाइन करके सर्च मारिहा, त आ जाही, ठीक है ना। तो चला आप मन बताथन। त एती हमर चंदन भैया। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमर का चैनल बनाए हे, तेला बता देव, भानु 100K। तो संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा और नए नए ब्लॉग डेली तुमन ला देखे ले मिलही धमाकेदार वीडियो के साथ। तो देखिहा ब्लॉग ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल आवा जल्दी। त एती देखा ती रे। तो संगवारी हो, एती शूटिंग चलत हे, देखा तो कैसे करत हे तेला। देखा दे, एतेन ना, एतेन कपड़ा उड़े दे, धोई है दे। ठीक है। तो संगवारी हो, देखा तुमन शूटिंग, वीडियो बनाए बर मोला कपड़ा धोवाथे, सब्बो बुता करवाथे भाई, एकदम करथों मैं। तो संगवारी हो, अब आए ला तो यहाँ आगे हवय, लेकिन एको ठो मोर कपड़ा मन ला कांचा नहीं, तो आज ना सफा ला एक ही दिन कचवात हूँ। ए पहिने से चल कांच रे। ए पहिने से तो दूसरा डौकी कांचिस हे। हाँ? चलो, अब तो नीरज भाई, बहुत दिन बाद दिखे हैं, दिखे ना? हाँ। कैसे नहीं आता है? खाना तो तक पानी तबीयत खराब है। तबीयत खराब है, चल कोई बात नहीं। आ देखा दे, एती बा लाल के पौवा है कदवा, प्लस दे बियर सियर है। त आप मन पीना होही ना, त मोर साथ रहिहा, मैं बैठ के पियाहा तुमला, ठीक है ना? हाँ, चला आत हूँ। तो बने रहा ब्लॉग में हमन के, अउ देखत रहा कैसे शूटिंग करथन हमन, ठीक है ना? हमारे हो एक पाछे थी हमार दूसरा ब्लॉगर नितेश कॉमेडियन, नितेश भैया आए थी, देखा भिखारी बने। 2-4 रुपया। संगवारी ना, 10-20 दे दे तो बन जाते, दारू पिए बर हो जाते। 10 दो। माइक कहाँ है? ये सारा। कापी देना क्या? अति गरीब आदमी बेचारा है ना, 2-4 रुपया है ना, तो हाँ नहीं है, डौकी के रोज मार खाथे बेचारा, है ना? डौकी कर मार नहीं खावा, मार से उल्टा। क्या गोठा? बात है भाई, नहीं बता दें वीडियो में। आज मितान, मतलब कैसे ले आए थी? थी। ऐती वह तो देखा, ये साग संग सीधे ऐसे बोला, "हज मितान, ये तो तुम्हारे घर है।" झेला थे भाई। कैसे ले आया? बात खत्म। ब्लॉग में निकालते हैं, लाइव चलते हैं। तो तुम्हारे घर है? कैसे ले आया? एक अकेला अकेला खाता हमारे पूछत तक नहीं हमन ला। त हमन खावत पूछत नहीं है ला, ठीक है ना? ठीक। त बने रहे अपने ब्लॉग में हमन के। सुना, सुना। ये भी सुन। बा, मामी है, का का बना मैं तो 4 दिन से कुछ नहीं खाना हूँ भाई। का बनास मामी? बरी, मुनगा, आलू, मटर। मस्त बने है त, ठीक है ना? ठीक है। ए, देखा ती बा, भात बा, अन्ना चढ़ के गदवा, ये दे। आ तुहू मन, आ नमक लती काटा थे मामी हा। अगर तुहू मन भात खाना होही ना, त आज ही हमन घर मा मस्त बनाथे मामी एकदम। एक बार खाइहा ना, त बार बार खाए के मन लगही तुमन ला। नी मामी? तो चल, बस बने रहा ब्लॉग हमन के। और चला मिलथन आगे हमन, ठीक है ना? बस, सब ला कट करा। हाँ। ऐसे करके थोकन, अभी तक कम से कम ना 20 टेक हो गया ना। हाँ जी। नहीं जा रहा है डायलॉग पर। हाँ, पूरा एक ठो जिसने एक्सप्रेशन उसने बता, खड़ा हो। ऐसे करके मैं कहा भीख दे दे दाई कहा ना, तो तू। हाँ जी मितान, ये तो तुम्हार घर है काय? सेम इसने बोला, सेम इसने बोला, चला, सेम। चला। कैसे एक्टिंग करके बताओ, उसने करना। चला, ठीक, चला। एक्टिंग में कमी झन कर। चला। चल। हाइट बनो। चलो, चलो। 05 में। वन, टू, थ्री, हाँ। भीख दे दे दाई। हाँ जी मितान, ये घर तो तुहर से लागत है। तुम्हार घर, तुम्हार घर का? चलो, वन, टू, थ्री, एक्शन। भीख दे दे दाई। हाँ जी मितान, ए घर तो तुहर से ही लागत है। मैं पागल हो जावा मैं। हम पागल हो जाता। ए घर में तुम्हारे काय कहा लगा? एक दिन लगा देगा तुम। तो संगवारी हो, देख पाथा, शूटिंग के दौरान भारी, हाँ, भारी दुर्घटना होय, देखा दे। आँखी देख कर, ऐसे मुंह मत करना रे। एक मुड़ी का फूट गया, देखा दे। रोवत बेचारी हे बहुत ज्यादा। हाँ, दू बेर उत्तम बेर। नहीं पिरा रे, नहीं पिरा, नहीं पिरा, कहा तो मानते नहीं है। नहीं पिरा बहिनी, नहीं पिरा रे। अउ मसल दा फिर घाव के। फूल लागे हे अति जोर से। तो लागे ना जाना। शूटिंग जाथे उनके, नहीं लागे वाला। तो देखा दे। ओ, सॉरी शक्तिमान। चल, ठेसा तो रे। हाँ, इसने जाबे, एती ले। ठेसाबे झन, ओमा टकराना जरूरी नहीं। ओती ले नहीं, ऐसे रुक जाबे एकदम। हाँ। खा के झन ठेसबे त हम कट नहीं। तोर गलती, ठेसबे त मैं नहीं जानूँ। वन, टू, थ्री, एक्शन। रुका, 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 रुका। और कमेंट ना पढ़े, नहीं पढ़े, ओके। हाँ, पढ़ो। वही आ रहा है। रुक जा, रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा। नहीं तो मेरे लफड़ा हो गया। मितान ला ढकेल, हाँ। वन, टू, रुका। भाई, ये टाइप से ढकला। अरे, हाथ में आ जाई। हाँ, चल, वन, टू, थ्री, एक्शन। चल। संगवारी हो, देख पात हे, हमन खेत कति आए शूटिंग करे रे, अउ बहुत ज्यादा गाड़ी वाड़ी जात करे रे। और ये हाँ, ले देथन, ते बाकी देखा थी, बाकी ठीक बनही। गाड़ी चला वाला। और हमन भी बाहर कदवा बाहर करे शूटिंग करे, फिर से एक क्लिप ले बा, देख सकत कतका दूर हमन जात हन जगह। ये दे। तो संगवारी हो, सुबह से शाम हो गया ना शूटिंग होत कदवा, और अभी शूटिंग हो जो कि खत्म नहीं होय कदवा, वीडियो बनते छे पूरा। और इतनी जरा बता, हमन देखा दे। देखा दे। गोलवा करना तो ऐसे गोलवा। बहुत मार पड़े बेचारा ला, एक पार लाल, एक पार करिया हो गए हे, नहीं हो? देखावा मोबाइल ला। अबे, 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 ला मितान। एमा जापान कौन करथे? ए, मेकअप आर्टिस्ट हे। रिया, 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 रिया। रिया मेकअप आर्टिस्ट। ये गोलवा। बाकी बच्चा पार्टी मन भी आए देखे बर दे। और मामी के मटर छेल जात हे, मटर छेल जात हे। अउ मैं तो खाथों कदवा मटर ला, तुमन खाता कि नहीं खावा बताइए। हाँ। नहीं खाओं मैं तो। देखो, देख पास हे बा, रिया दीदी सिगरेट पियत हे। फूक तो फूक। हाँ, चल, तीर कस के, तीर के रखे रही अंदर। अरे, कुछु नहीं हो, बाहर के रखे रही ना रे। ओ, फेंक दिस ओला, धर। रुक जा, चल। हंसना नहीं है ना, हंसना नहीं है। एकर मुंह तो संगवारी हो तो शूटिंग के चला, हाँ। अउ रिया दीदी के ना सिगरेट पिया शूटिंग हे, त बस हम काला जाने जात हन। मोबाइल ला चालू करके रख दे, तो फिर वो एती आवा। आवा, मैं खड़ा हूँ। बाकी देखा था वीडियो का था। तीर के भर के रखना, रात का बा, चाऊ तीर आऊ। तो संगवारी हो, ब्लॉग ला बस यहीं पर एंड कर दे जाना। शूटिंग वूटिंग हो गया हमन कंप्लीट पूरा एकदम, ज्ञान वाला नहीं हो। हाँ, तो संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।